चढ़ली जवानी खिलल बा। अच्छा चढ़ली जवानी तार खिलल बा। ए भौजी तलार सुनाव तारू तहार जवानी चढ़ खिलल बा। हम लान करी झाड़ छिली कि पटक के मुँह दी ना भाई। भौजी के बात सुन तारा का कहतिया कि हमार चढ़ल जवानी बा। भाग तो बहन का हाल बा भाई। आज हम फिर से बात कर बनी भोजपुरी गाना के बारे में बात कर ले भाई। आज के वीडियो बहुत गाना फाड़ बा। ऐसे कहल चाहते हैं कि वीडियो को पूरा देखो बहुत मजा आए। तो भाई लोगों वीडियो बनाने के बस एक ही मकसद बा। एक ही मकसद वाला आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेस पहुंचाने के लिए। तो बिना कोनो लाल लहसुन के आज की वीडियो स्टार्ट करते हैं। पटा के पेल देम नु हक देबू। अभी तू जानत नहीं को हमारा बारे में कि बड़ी भाग से तोरा मिलल बा। ताकि ना तो ऐसा लड़की बनू हम मुद के छोड़ दिले। तू क्या कहते रहे हमरा के रे लड़की के कमी बा। अरे शुक्र मनाए कि हम तो बहुत ज़्यादा प्यार करीले तब तोरा पीछे पड़ल बनी। अगर तो प्यार ना रहत नू तो तार से लड़की बहुत बा 300 में देवली से 300 में ज़्यादा हमें मत सिखाओ। पटा के पेलहू आवेला का कहता रू कि असली खजाना हमरा। अरे भौजी तारा कहे के मतलब का बा ना हमरा के साफ साफ तू खोल के बताओ। तू कहल कहा चाहता रू ना भाई। भौजी के बात सुन तारा कैसे कहतिया कि असली खजाना। अच्छा भौजी तो साफ से बताओ असली खजाना कहाँ बा। वाह अरे तारा बहनी के झाड़ छिलो वाह बहुत अच्छा। सुन तारा कि हमार लहंगा के भीतर असली खजाना बा। अरे भौजी उ खजाना ना उ लड़का सके नु सब पैसा दे वाला मशीन ह। तहार बहिन चोदो काली घाट के गुफा के तू खजाना कहता रू वो लहंगा वाला। ए भाई लोगन भौजी के हावड़ा पुल बा। भले ऊपर से ब्यूटीफुल बा लेकिन नीचे से हावड़ा पुल बा। जेबा नु अटकले रह जीबो। का कहता रा खाली उहे तो सुंदर बाटे हाथ तोर बहिन चोदो। ए भैया तार कहे के मतलब का बा ना हमरा के साफ साफ बताओ भाई। ना ये भैया के बात सुनला के बाद में भैया मैं कसम से कह नू भौजी के पटा के पहले का मन करता। खाली भैया कहता उहे सुंदर बा। ए भैया आगे बोलो। अरे तारा बहनी के गाड़ी में कूद के पेलो वाह बहुत अच्छा। सामान तो तोर समुंदर बाटे। सुन तारा भाई लोगन अब का कहीं यार जब भौजी के सामान समुद्र। हाँ हम पहले ही कहनी है सार बुर छुछुनर कि ऊपर से लागत या ब्यूटीफुल लेकिन नीचे से हावड़ा पुल हुई। तो बात हमार सच हो गई तो कोनो बात ना आवाज झाड़ छिल। ए भैया खाली उहे सुंदर रहे तो भौजी के झाट समुंदर है। ओ से हमारा कोनो मतलब नहीं के। हम तासे रिक्वेस्ट करतन कि ये भैया भौजी के बारे में तो कुछ मत बोला। काहे कि भौजी देखे में बहुत ब्यूटीफुल और बहुत अच्छा लगती है और मोटाकरो भी है फिर बता गच गच जाई। तो हम तासे ये कहना चाहता नहीं कि भौजी के सामान सुंदर बा चाहे लाल बा लहसुन बा तू मत बोला। पे आता पटक के पेल दे भौजी की हक दो सार भूर छुछुनर कि सामान समुंदर बाटे। ना ये भैया भंसी वाला बात सुनला के बाद में ऐसा लागता न भाई कि भैया न बुर छुछुनर बा ओइसे भौजी के सामान के समुंदर कहता। अरे भैया समुंदर रहे चाहे सही रहे ओसे मतलब नहीं के बस तू लगावा हिलावा गिरावा काम खत्म करो। बाहर तारा बहनी के गाड़ी में सकल बउआ के लंड पेलो वाह बहुत अच्छा। सुन तारा भाई लोगन तबे तोरा के दे हम। अरे भौजी का है ऐसे नहीं दे सकत ना हमें तू सबसे बताव कि अगर हम लेके आए तो तू क्या करू हमारे साथ। तारा बहन जो तारा बात सुने के चाहता नहीं और तू सुन के बताओ मतलब बहन चो। अच्छा ठीक है भौजी मन भर देबो न तो बस तारा बहन चो तो बस। भाई लोगन तोहनी के लागत हो कि मन भर साधना कथी कहे के चाहती है। तो देखा भाई लोगन भौजी के भतानू गल बाहर में कमाए अब भौजी के भतानू बाहर से आवता। तो भौजी क्या कहती है कि हमारा टीका लाठी रावा लहसुन जितना मेकअप के सामान रहेला नु वो सब लेके आवे खाती तब वो मन भर दी। अगर ना भता लेके आवता तो मन भर ना दी। बात खत्म भइल। वीडियो अच्छा लगा तो लाइक करो कमेंट करो और वीडियो को शेयर करके बाय बाय कर दो।